ले भी एक जमींदार हो, जमींदार के चार बेटा, चार बेटा। जमींदार बहुत आपके लड़कां हूँ प्यार करी करदो, बहुत आच्छी ढाल राखी करदो। तो को दिन बीत गया, वे जमींदार बूढ़ो हो गए। जमींदार बूढ़ो हो गए तो भाई सोची, बेटां हूँ के करूँ, बेटां ने तो बताणी चाहिए। तो जमींदार सोची, भाई के करूँ, के करे भाई। जमींदार सोच विचार के ने अर चारों घड़ियां में न्यारी न्यारी चीज घाल घाल के ने अर वांग में धर दी। न्यारी चीज घाल घाल के धर दी तो आपके चारों पागां के तले दाब दी। को दिन हो गए, ले भी बेटा बोले, मैं बीमार हो गयो अर भाई मैं थाने बताऊं भाई, चारों पागां के तले एक एक भाई मटका है, अर वे मटका एक एक थे काढ़ लियो, जैंगा मटका काढ़ोगा, जैंगा ही वो ही धन होगा। ठीक है, को दिन बीत गया तो बाबू भाई गुजर गया। बाबू गुजर गया तो बोले, ले भाई, अच्छे क्रियाकर्म करे, अच्छा वेंगा सारा भाई, विधि विधान सारा, वेद शास्त्र सारा करवाया, जो करे करे वह सब करवाया। करवाया जाके ना आपका भाई बोले, ले भी काढ़ां। काढ़ण लाग गया। काढ़ण लाग गया तो शुरू शुरू वाला तो लिकड़िया मोती, जवाहरात, सारा रोम टाम, सोना चांदी वह लिकड़िया। दूसरे तले दूसरे काढ़ण लाग गए, दूसरे मिल्या भाई मोर, सुर्खी, हीरा, लाल, ये लिकड़िया। चौथो, तीसरो काढ़ण लाग गयो, तीसरा लिकड़िया भाई हाड। तो उन सोचे भाई, यांग तो दोयां ठीक लिकड़िया, तेरा हाड लिकड़िया। फिर बोले, भाई कोई भी बात नहीं, भाई भाइयां एको बहुत हो भाई। न्यू कौन सोचे भी तेरे ये आ गया तो तू यांग माथ भर ली। खूब भाई भाइयां एक लाश हो जोर को। तो चौथा भी करन लाग, चौथो काढ़न लागे तो चौथा की लिकड़ी माटी। तो बोले, भाई बाबू तो यो के बंटवारो कर गए भाई, वांग समझ में कोनी आई। तो बोले, के करां, के करां? बोले, वांग बाबू की राजा के सेती बहुत दोस्ती, आप जाए करदो, आए, आप बैठ दे करदो, अच्छे सुने करदो, सारी बात बैठे बतलाए करदा है। बैठे बतलाए करदा। तो एक दिन फिर न्यू बोलिया, चालो भाई आपां राजा धोरै चालां। बोले, चाल भाई। राजा धोरै चल्या गया। राजा धोरै चल्या गया तो भाई बोले, पहली वांग लड़को मिल्यो राजा को, बोले, भाई राजा घर है? बोले, वो तो पागल हो रहे है। बोले, पागल हो गए? बोले, चल पड़े आगे। आगे मिली वांग लड़की, बोले, भाई राजा साहब घर हैं के? बोले, वो तो आंधो हो रहे। फिर वह चली गए भाई, सोच साच के चल्या गया। फिर गए वह राणी धोरै, भाई राजा साहब हैं के? बोले, राजा तो मर गयो। तो मर गया ही सुनी तो भाई, वह पाछा हो लिया। जन बोली, भाई बैठे तो भाई वह में ही है, दरबार में ही है, फिर भाई जाओ थे पूछ ले थाने के पूछनी है। चले गया, चले गया, उठे और पांच चार और बैठे, जाके वह बैठ गया। वह बैठे तो जब वह चालण लाग गया, बोले, भाई ठीक है, थे जाओ, थे बैठो भी, थारी बताओ भी के बात है। बोले, भाई म्हारी के बात है भाई, म्हारे तो बापू बोले बंटवारो न्यू न्यू कर गया। बोले, मेरे तो लिकड़िया भाई चांदी अर सोना, ये लिकड़िया भाई हीरा अर मोती, जवाहरात अर सुर्खी, ये लिकड़ी। तो बोले, ठीक है। तो बोले, मेरा लिकड़िया भाई हाड। बोले, अच्छा। चौथो बोले, भाई मेरा लिकड़ी माटी। तो बोले, वो तो जमा सही कर गए। बोले, क्यूकर? बोले, ये तो भाई थारा हो गया, जो टूम ठेक रही है, सोनो हो गयो, ये तो बोले एक गो गयो, एक भाई हीरा मोती हो गया, वह एक गा हो गया। और जंगा हाड है नी, वह भाई, वह सारा भाई घोड़ा, हाथी, जितना भाई है सारो माल, वो वहंग हो गयो। माटी है, माटी भाई जमीन है नी, वह जमीन है नी, सारे की यही होगी। बोले, अच्छा, ठीक है भाई। तो ले, ठीक है भाई, भाई भाइयां एको। बोले, कोई बात नहीं, सही है भाई। बोले, उठूं चालण लाग गया से, बोले, आपां पूछ तो ल्यां भाई, आपां ने भाई वो छोरो क्यों बोलियो, वा छोरी भी न्यू बोली, राणी न्यू बोली, आपां पूछ तो ल्यां, चारूं भाई बतलाए ले, पूछ लिया, पूछण में तो ले क्या आंट है, क्यों कही हुई वा। बोले, ठीक है। बाहर गया पाछा, बोले, राजा साहब, छोटा मुंह बड़ी बात है, कहना तो कोन चाह भाई, लागे तो भाई न्यू सही सी कोन लागे, फिर भाई आपने पूछ लिया। हाँ, पूछो भाई, पूछो क्यों कोनी। बोले, आपके पहले भाई आपका लड़का मिले तो वो तो न्यू बोले भाई राजा साहब घर हैं कि जब वो तो न्यू बोले भाई पागल हो गए। तो बोले, भाई वो तो आपकी जान में ठीक ही कही हुई। बोले, वो 17-18 साल को हो गए। बोले, वो न्यू सोचा भी बाप इब तन्ने राज दे दे तो तू भी राज कर ले, तो मैं इब न्यू सोचूं भी वो पढ़ ले लिख ले, फिर वो भी राज करने को गए कोनी है भाई। तो मैं तो भाई बाद में होया भाई, पाछे सौंपूं मैंने मेरी जिम्मेवारी, इब भाई मेरे तसल्ली कोनी हो रही। बोले, हाँ ठीक है। बोले, फिर मिली आपकी लड़की, बोले, वा न्यू बोली भाई आंधो हो रही है। तो बोले, वा भी भाई ठीक ही बोली। बोले, भाई माँ, वा ठीक भाई, वा ब्याहण जोड़ हो रही है भाई। वा न्यू सोचे भाई बाबू, बोले, भाई रिश्तो तेरा देखा है कोनी भाई, मैं न्यू सोचूं भाई मेरे साल से एक फालतू लाग जाओ, फिर मेरी बेटी ने इसे घर में ब्याहूँ, इसा राजकुमार का ब्याहूँ, मेरी बेटी ने कदे ही तकलीफ कोनी होवे। तो वह भाई वा न्यू बोली। तो बोले, राणी न्यू क्यों बोली भाई, भाई राजा तो मर गयो। बोली, वा भी ठीक बोली भाई, पहली वह तो टेम बिताए कर दो, बैठे कर दो, वह बात सुने कर दो, बोले कर दो, बतलाए कर दो। ये भाई प्रजा घणी आण लागी तो मैं प्रजा का दुख मेटूं, प्रजा का सारा हाल चाल पूछूं। तो बोले, वह तो मैं बैठण कोनी पाऊं, तो भाई वह नाम को तो मैं मर गया। बोले, अच्छा। बोले, हाँ। तो बोले, भाई, बोले, सारा बोले, ये बनी बोले, भाई, थे थारे घरां जाओ, थारे बढ़िया खूब थारे बापू बोले, भाई, जमा सही थारे वो करके गए बंटवारो, सारे चारों भाइयां का अच्छे मेल जोड़ो खूब, भाई, गृहस्थी बिना, भाई, भाइयां बिना उठ बैठ बिना किमें कोनी, परिवार तो परिवार ही होवे, भाई भाइयां में इकलास होए तो खड़ा भी कोनी होवे। हैं, तो भैया कहानी के सुनने मिली, के सीखो है भाई, कमेंट करियो भाई।